उंगली का सही इस्तेमाल करें। सब्सक्राइब दबाकर बेल आइकन दबाना ना भूलें। मैं सब ल ठगेंव जी, मैं सब ल ठगेंव गा। मैं सब ल ठगेंव जी, मैं सब ल ठगेंव गा। मैं सब ल ठगेंव जी, मैं सब ल ठगेंव गा। ये दे गांव गरीब किसान ला, ये दे पढ़े लिखे अउ सियान ला, ये दे गांव गरीब किसान ला, ये दे पढ़े लिखे अउ सियान ला। मैं सब ल ठगेंव जी, मैं सब ल ठगेंव गा, मैं सब ल ठगेंव जी। कइसे ओमकार? हाँ? आज भारी ठंड लगत भाई, नहाबो त नहीं? मोला त नहाएच के मन नइ लगत भाई। चल दातन वातन घस लेथन, तहन चलबो घर डहन। माँ कसम कोन जानही? हाँ, कोई नहीं जाना। पानी ल चुपर लेथन। हाँ। अरे, आओ बुध सिंह भैया, जय राम। जय राम। जय राम। बैठो, बैठो, बैठो। कहाँ घूमत हो? बोले नहा बर आंव, ठंडक सेती साले हो, मन नइ करे मोर। का हाल चाल जी, सुनाव के? मोला का पता जी, ओ सब चीज से मैं बड़ दूरिहा रहिथंव, चुनाव उनाव के लफड़ा में नइ रहंव भाई। त तैं खड़े नइ होथस भैया ए साल? मैं कार खड़ा होहूं जी? वाह, तोला सब्बो झन वोट दिही गा, तैं ए दरी खड़े हो जाबे ना, त एक तरफा निकाल देबे चुनाव ला। वाह, मैं कहाँ जीतहूं जी, मैं तो अनपढ़ हंव। वाह, त हमन तो हवन जी। तैं हमन ला देखबे, हमन गांव वाला ला देखबो। त? वाह, त सही में हो जांव सरपंच चुनाव में खड़ो? हाँ, हाँ, हो जा। तैं आगू बस में रहिबे, हमन तो हन जी, पीठ पाछू में तोर सपोर्ट करे बर। हाँ, हाँ, हो जा सरपंच चुनाव में खड़ो। कइसे जी? हाँ, हाँ। ले चल ठीक हे, तुमन कहाथव त हो जाथंव। हाँ। सपोर्ट करहू फेर मोला। बिल्कुल। बिल्कुल। आज नहाय के मन नइ लगत हे। ले चलत। का हमरो गांव खबर आहे? ग्राम दनिया के तरिया को पेला गया, जिसमें रोहा कतला अधिक मात्रा में पाया गया है। उसमें 20 किलो का मछली भी था। जय राम बुध सिंह भैया। अरे हाँ ओमकार, बैठ बैठ, जय राम, जय राम। कइसे गा? आय? कइसे गा? अरे वो कहीं नहीं, वो गांव में कल जोरनाचा हवय। त मैं कहत रहेंव, चुनाव प्रचार करे बर अच्छा मौका रहिसे। हाँ, सही कहाथस जो। है नहीं? तो फिर कल जोर बर तैयार रहिबे, चलबो। हाँ, ठीक हे ना, कल भिनसर चल देबो, ठीक कहाथस। हाँ। अउ का काम बूता चलत हे? अउ सब बढ़िया हे, बस खेती खारी चलत मोर। हाँ। ठीक, ठीक। ठीक हे, तो चलत हंव, हाँ। तैयार रहिबे कल जोर। हाँ, ले चल, ठीक हे। हाँ। हाँ। अउ बाकी मन ला चेता देबे भाई, थोड़ा हाँ, हाँ, हाँ। ठीक, ठीक। अब फोरलेन बरगटी नवा से मत नवा से गो। ताली बजा के। हाँ, हाँ, हमारे गांव के भावी सरपंच प्रत्याशी का आगमन हो चुका है। हमारा सरपंच कैसा हो? बुध सिंह भैया जैसा हो। हमारा सरपंच कैसा हो? बुध सिंह भैया जैसा हो। तो कृपया शांति बनाए रखेंगे, क्योंकि अभी नाचा तो खत्म हो गया है, लेकिन हमारे जो भावी सरपंच प्रत्याशी ना, उसका आगमन स्टेज पे होने जा रहे हैं। तो कृपया दर्शक लोग शांति बनाए रखेंगे। तो इसी बीच हमारे बीच सरपंच प्रत्याशी का आगमन हो चुका है, तो उनके लिए मैं दो पंक्तियां कहना चाहूंगा, ठीक है? तो आप आए तो बहार आ गई, अरे आप आए तो बहार आ गई, जैसे सावन में रुमझुम फुहार आ गई, जैसे सावन में रुमझुम फुहार आ गई। सबको सड़क में लाना है। भैया जी को 7 साल में जिताना है। अरे तैं चुप रहा। बोलथे भाई यार? अरे तैं टेंशन मत ले, वो कहाथे चूड़ी वाले माईलोगन मन ये डहन बइठा, अउ मेछा वाले डउका जात मन ये डहन। हाँ। तो हमारे बीच हमारे सरपंच प्रतिनिधि, सरपंच उम्मीदवार का आगमन हो चुका है। हमारे भैया जी का स्वागत के लिए हम इसी कड़ी में गांव के गौटिया को बुलाना चाहेंगे। तो गांव के गौटिया भोजराम को आमंत्रित करेंगे। अच्छा, अच्छा, गौटिया बाहर है। अच्छा, तो फिर कोई बात नहीं, हमारे बीच उसके सुपुत्र शिवम है, तो हम शिवम को सरपंच साहब के स्वागत के लिए बुलाना चाहेंगे। शिवम सरपंच साहब के स्वागत के लिए आएंगे। तालियां। तो बहुत बहुत धन्यवाद शिवम, आप आए। आप जाइए, अपने जगह स्थान लीजिए। तो हम अपने इसी भाषण की कड़ी में हमारे जो सरपंच महोदय हैं, उनको दो शब्द बोलने के लिए आमंत्रित करना चाहेंगे। अरे हाँ रे, बोल की रे। हाँ, जिंदाबाद। तो फिर हम अपने सरपंच महोदय भूप सिंह भैया को आमंत्रित करना चाहेंगे, दो शब्द बोलेंगे हमारे बीच। तो भूप सिंह भैया दो शब्द बोलेंगे। भारत माता की जय। भारत माता की जय। इंग्लिश में जरूर चलेंगे भाषण ना। अबे यहाँ पर हम इंग्लिश में। हाँ, हाँ, ठीक। भाइयों और बहनों, आप सबको मालूम ही है कि पंडित जवाहरलाल नेहरू हिंदुस्तान के सबसे बड़े नेता थे। भूप सिंह भैया जिंदाबाद। भूप सिंह भैया जिंदाबाद। और उन्हें गुलाब का फूल बहुत पसंद था और गुलाब से गुलकंद बनती है और गुलकंद खांसी को ठीक करती है। भूप सिंह भैया जिंदाबाद। भूप सिंह भैया जिंदाबाद। खांसी, भाइयों और बहनों, हर बीमारी की जड़ होती है और जड़ खरबूजे की लंबी होती है और खरबूजे खरबूजा को देखकर रंग बदलता है। हमारा सरपंच कैसा हो? भैया जैसा हो। भूप सिंह भैया जिंदाबाद। रंग जर्मनी में मशहूर है और जर्मनी ने कई वार लड़े थे, जैसे कि भाइयों और बहनों, सोमवार, मंगलवार, बुधवार, और मेरा नाम बुध सिंह है। भूप सिंह भैया जिंदाबाद। भूप सिंह भैया जिंदाबाद। और चुनाव भी बुधवार को ही है, तो कृपया सभी भाइयों से निवेदन है, बहनों भाइयों से, कि अपना कीमती वोट मुझे ही दीजिए। भूप सिंह भैया जिंदाबाद। भूप सिंह भैया जिंदाबाद। भूप सिंह भैया जिंदाबाद। भाइयों और बहनों, आपके आशीर्वाद से मैं सरपंच बन गया, तो मैं वादा करता हूँ, इस वादे को मैं पूरा करूंगा। भैया मन ला दारू भट्टी जाय ल नी लगय, मैं दारू भट्टी ला इही गांव में खोलवाहूँ। भूप सिंह भैया, भूप सिंह भैया जिंदाबाद। जिंदाबाद। आठ अध्यक्ष है सरपंच साहब। ठीक जरूरत है। भूप सिंह भैया जिंदाबाद। और दीदी मन कैसे नाराज होत हो? आप मन ला नाराज होके कोई जरूरत नहीं है। आप मन बर ब्यूटी पार्लर इहीच गांव खोलवाहूँ, अउ सामान के रेट ला सरकारी रेट में उपलब्ध करवाहूँ। भूप सिंह भैया जिंदाबाद। भूप सिंह भैया जिंदाबाद। अउ दाई मन कैसे थोथले कर दो, तुंहर मन बर तो गुड़ाखू फ्री में जाही अउ घर में जाही। भूप सिंह भैया जिंदाबाद। भूप सिंह भैया जिंदाबाद। अउ गांव में कुछ भी कार्यक्रम होही त हमर डहान ले तेल के टीपा फ्री अउ डिस्पोजल अउ पतरी घलोक जाही। कैसे? हाँ, भाई और बहनों, गांव में बहुत चिखला होथे कि कह रहिसे भाई, मैं ओखर उपाय भी सोच डरे हंव। गर्मी में मैं ह 2 महीना ले नल ला बंद करवा दूं, पूरा सड़क सुक्खा रही, पूरा सड़क। भैया जिंदाबाद। भूप सिंह भैया। हाँ, अउ हमर गांव के नवयुवक भाई मन ह बहुत बड़े पबजी के दीवाना हे, अउ आजकल रिचार्ज बहुत महंगा हो गए हे, त ओ भाई मन बर मैं ह इहाँ वाईफाई लगवाहूँ, ठीक है, टंकी में लगवा देबे, ठीक है। भूप सिंह भैया जिंदाबाद। तालियां। बस इतना शब्द बोल के मैं अपने वाणी को विराम देना चाहता हूँ। भूप सिंह भैया जिंदाबाद। भूप सिंह भैया। तो भाइयों और बहनों, ऐसे ही सपोर्ट बनाए रखू, अपन मया दुलार ला बनाए रखू। और का है ना, मोला दूसरा तरफ भी जाना है, तो मैं, हाँ, बोलो भारत माता की जय। भारत माता की जय। तो बहुत बहुत धन्यवाद भूप सिंह भैया। ग्रामीण जनता के उत्साह और आपके वादा देख के ऐसे लगत हे कि इस बार के भावी सरपंच आप ही बनहू। तो इसी बीच में एक और वादा चाहत हूँ आपसे। हमर गाँव में खेल मैदान नहीं है, तो खेल मैदान के लिए कुछ करते हो, यही वादा चाहत हूँ आपसे। हाँ, हाँ। छोटे बच्चा मन ला निराश होए के कोई जरूरत नहीं है। उखर मन बर मैं खेल मैदान तरिया ल पटवा के बनवाहूँ, ठीक है ना? जिंदाबाद! जिंदाबाद! बहुत बहुत धन्यवाद भैया। बहुत बहुत। अउ भूप सिंह भैया। अरे ओमकार, बैठ, बैठ। का चलत हे? हाँ, कैसे आना होइस गा? बस अइसने आना होइस भूप सिंह भैया। कल क्या मस्त भाषण मारे भैया, मजा आ गे। कैसे? हाँ, लइका लइका, पिचका पिचका, तोरेच नाम लेवत हे। तो सही कहा था ओमकार, मतलब गांव वाले के फुल सपोर्ट हे अपन। हाँ, हाँ, फुल सपोर्ट हे। भैया, हमन भाषण के द्वारा प्रचार तो करे हन, हाँ, हाँ। लेकिन भाषण द्वारा प्रचार से नहीं बने। अच्छा, अच्छा, हाँ। हमन ला घरों घर जाए ला भी पड़ही। हाँ। काबर कि ना, चुनाव ह नजदीक आवत हे, समझे? सही कहा था, चल देबो। हाँ। ठीक, ठीक, कल चलबो। हाँ, कल चलबो, रेडी रहिबे। हाँ, हाँ। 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 ले ठीक है भूप सिंह भैया, चलत हूँ। हाँ। भांचा ल कल छोड़े ल जाना है। हाँ, हाँ, ले हाँ। जल्दी आबे। हाँ, हाँ। गाड़ी लेके जान तभी। नहीं, नहीं, नहीं लगे। हाँ, हाँ, ठीक। हमारा सरपंच कैसा हो? भूप सिंह भैया जैसा हो। हमारा सरपंच कैसा हो? भूप सिंह भैया जैसा हो। सबको सड़क में लाना है। भूप सिंह भैया जिताना है। सबको सड़क में लाना है। भूप सिंह भैया जिताना है। सड़क छाप जिंदाबाद। सड़क छाप जिंदाबाद। आओ भैया, बैठो। हाँ भैया। जय राम भैया। ये दे बस चुनाव प्रचार में आए हन, इधर ही सरपंच पद बर खड़े हन। हाँ। त वोट मांगे बर आए हन दाऊ। त हाँ। ये दे हमार कार्ड, सड़क छाप में खड़े हन हमन। हाँ, हाँ। बुधवार के 2 नंबर में देबे, ठीक है ना? 2 नंबर में। हाँ, हाँ, ठीक, ठीक। ये भैया बहुत ठंडा के दिन चलत कम, एला ऐसा स्वेटर लगे। हाँ। ठीक है ना? और जान रहे हैं? हाँ, हाँ, हाँ। ठीक है। सपोर्ट करो, ठीक है ना भैया? हाँ। 2 तारीख के बुधवार के, ठीक है ना? हाँ, हाँ। ठीक, ठीक। जिंदाबाद। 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 पाँव परत हँव दाई। हाँ, खुश रहा भाई, कहीं जीतबे का क्या? हाँ, वोट देबे दाई, हैं? हाँ, हाँ, ए, दाई ला पम्पलेट दे अपना। हाँ, दे दे ना। दे दे दाई। दे, हाँ। बुधवार के 2 तारीख के। और ये शाल दे दाई ला। हाँ। शाल दे। शाल दे। देखे नहीं भैया दाई? हाँ, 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 चल, ठीक। चलो। भूप सिंह भैया। जिंदाबाद। भैया। जिंदाबाद। भूप सिंह भैया। जिंदाबाद। भूप सिंह भैया। जिंदाबाद। सबको सड़क में लाना है। भूप सिंह को जिताना है। सबको सड़क में लाना है। भूप सिंह को जिताना है। सड़क छाप। जिंदाबाद। सड़क छाप। जिंदाबाद। सरपंच कैसा हो? हरामखोर जैसा हो। हरामखोर जैसा हो। हमारा नेता कैसा हो? भूप सिंह जैसा हो। हमारा नेता कैसा हो? भूप सिंह जैसा हो। सड़क छाप। अरे मोर भतीजा जीत गए, मोला पता नहीं है, हैं? तो पूरे विश्वास के साथ कह रहा, मोर भतीजा जीतेगी। कहाँ जाता रे बाबू, लान तो हारला। अब ये तुम बताने, मोर भतीजा जीत के तो बैंड बाजा लगा रहे तुम्हें। अरे भाई, ये कका कहाँ लागे रे? कका लेके तो पूरा इज्जत के भागी। कका अंदर कर, ले कर कौन है ना? अरे तो भतीजा जीत गया। मोर भतीजा। हमारा नेता कैसा हो? भूप सिंह भैया जैसा हो। हमारा नेता कैसा हो? भूप सिंह भैया जैसा। भूप सिंह भैया। जिंदाबाद। भूप सिंह भैया। जिंदाबाद। सबको सड़क में लाना है। भूप सिंह को मार खवाना है। का तो यार, इसने बेइज्जती करवा दूं का, पब्लिक के सामने मार खवाए पड़े है तुमन। भाई, जुबान तो फिसलबे कर यार, बिहना कुछ खवाए पियाए नहीं है। अरे भैया, यही घर ला त निपटा ले, तन तोल बोझवात हूँ, कते खा सकते हैं। अरे ठीक है। आया, आओ, आया, आओ, आया। बढ़िया। आया, आया, अरे आओ। भजिया कहाँ थे? भजिया। हाँ, हाँ, तो भजिया खाओ। तो चुप रह कर भाई। हाँ। भूप सिंह भैया। जिंदाबाद। जिंदाबाद। भूप सिंह भैया। जिंदाबाद। जय राम भैया। जय राम। ये दे अपन चुनाव प्रचार में आए हन, सड़क छाप में खड़े, हाँ। 2 नंबर में है बुधवार के। ठीक है ना भैया को, दे दे, ठीक है ना? 2 नंबर में बुधवार के। महूँ खड़े हर भाई, पंच में महूँ। हाँ, हाँ, समझ गए गा। ते हमन ला देखबे, हमन तुमन ला देखबो, ठीक है ना? ए, भाभी मन बर कंबल ला हन, दे रे, अपना धरे बर लास करते। ए, दे, भाभी कंबल दे रे, अउ भैया बर घलो, ए, भैया साल, ठीक है ना? दे रे भैया कंबल। भूत सिंह भैया जिंदाबाद। भूत सिंह भैया जिंदाबाद। ए दे, छोटे मन बर चॉकलेट, ठीक है ना, ठीक है, देखे रहू। अच्छा, तब पंच में खड़े तो चलना हमारा सपोर्टर भैया। हाँ, हाँ। आहू ची नहीं तुमन। हाँ। चल, चल, भैया लेके, ठीक है ना? चलो, चलो। ठीक है, ठीक है। देखे रहू, हैं? ठीक, ठीक। भूत सिंह भैया जिंदाबाद। हाँ, हाँ, ठीक कहा था। बूढ़ा जाना है। हाँ। आग नहीं चिंगारी है। भिखारी है। भिखारी है तो का सब लोग बता रहे हो? हैं? नहीं, नहीं, हम तो अपने अपने गोठियात हन। एक साल में ट्यूबवेल मन लीक नहीं बना दूँ तो मोर नाम भूत सिंह भैया नहीं। तो, चल लगा भूत सिंह भैया। जिंदाबाद। जिंदाबाद। गली गली में शोर है। भूत सिंह भैया चोर है। ओकर घर में अंतर चोर सब लोग बता दे। साले तुमन ले अच्छा मोर परिवार वाले मन ला बता तो एक नंबर प्रचार कर देते बिना पैसा के। चल, नारा लगा। भूत सिंह भैया जिंदाबाद। पाँव परत हँव दाई। अनार रहा, खुशी रहा। मैं समझाता हूँ, चुप रह। दाई, काहे प्रचार में खड़े ना मन ह, सरपंच पद के, तो वोट मांगे बर आए हन। ये दे हमार प्रचार पत्रिका हरे। हाँ। 2 नंबर में देहू, बुधवार के आहू, ठीक है ना? हाँ, हाँ। हाँ। ये दाई कंबल दे दे रे। ए दाई कंबल, ठीक है ना? ठंडा बहुत आ गए, वो दे उपयोग करबे। अब पुराना साल ला फेंकना, नवा साल आथे ना, तो नवा साल ले हमन सब कोई। हाँ। अब मैं देखे हँव रे दाई, बिकट पानी बरसत में ना, काम करे रे, पूरा फिलक फिलक। मैंने दाई दू ठो मोरा भेजवा हूँ, कोनो बताबे झन, मैं स्पेशल तोर बर दू ठो मोरा भेजवा हूँ। अउ सुन तो रे, वो नवा साल आत हे, तो छेरछेरा अउ नवा साल बधाई के पोस्टर ना, वो टंकी में टंगवा देबे, बड़े। हाँ, हाँ, ओतके जरूरी। हाँ, हाँ, ठीक, ठीक है। ठीक है दाई, जात हँव ना? जाओ, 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 जाओ। एक बार भर जीतन दे दाई, सब कोई सड़क में लान दे, वो में है। हाँ। सही कहा था। ले, ठीक चलत हँव ना, नहीं? हाँ। हाँ। भूत सिंह भैया जिंदाबाद। भूत सिंह भैया जिंदाबाद। भूत सिंह भैया जिंदाबाद। भूत सिंह भैया जीतेगा भाई, जीतेगा। भूत सिंह भैया जीतेगा। जीतेगा भाई, जीतेगा। भूत सिंह भैया जीतेगा। आओ भाई। सड़क छाप जिंदाबाद। सड़क छाप जिंदाबाद। कैसे नहीं निकलत रे कोई, हाँ? काका, चारा लगा के खेत गए गा। ऐसे का? हाँ। चला तो घर चलथन भैया, अब हो तो गया पूरा किंजर। भैया, ऐसे मत कर गा। एक एक वोट कीमती रथे, जानत रहिस। वो सरपंच है ना, एक वोट में हारे रहिस। अच्छा, हाँ। ऐसे मत कर, चल चलथन, ओकर खेत ढंग होही वहाँ। बिक्कट दूरिहा गुड्डू, छोड़ तो दे। का होगे, चल ना। कतेक दूर लगी रेंगा जाबो ता। चल, चल, चलो, ऊंचो चला। चलो, चलो। चल तुम ना। अरे ढेला जगह ये दिला रे। अरे, फेर लाइन ह गोल होगे का रे? जा देख तो रे। अरे बाबू, मोला भूख लगत हे, मैं जात हूँ घर। हाँ, ले जा रे बेटा, तहूँ ह ऊँट नो हच। एक बार पानी पीबे त 3 महीना ल पूर जाही। ले जा रे भाई, ले जा। हाँ। हाँ, ये साल तो सोयाबीन में घाटा होगे हे, गहूं के घलो का ठिकाना हे। अरे भाई, गाय गरुआ घलो ढिल्ला होगे हे, ओकर मारे में परेशान हंव। अब का करहूं, तेकर ले थोकन सीडी सीरियल देख लेथंव, ताकि मोरो मन ह थोकन मार जही, दूसर हो जही। हाँ, हाँ, ओ, हमर नाती मन क्या मस्त एक्टिंग करे भाई, वो बढ़िया मजा आ गे भाई, वाह। वीडियो देख के मजा आ गे भाई। जीतेगा भाई, जीतेगा। भूत सिंह भैया जीतेगा। जीतेगा भाई, जीतेगा। भूत सिंह भैया जीतेगा। जीतेगा भाई, जीतेगा। भूत सिंह भैया जीतेगा। जीतेगा भाई, जीतेगा। ले आ गे। अइसन ही के चंदा मन हा चुनाव दरी भर दिखथे, या तो ये मन ह जीतथे, या इकर साले मन के घर दुआर ह लूटथे। भूसिंग भैया जिंदाबाद। भूसिंग भैया जिंदाबाद। भूसिंग भैया जिंदाबाद। जय राम बाबा। जय राम। हमन ह तोर वोट ला मांगे बर आए हन, अउ साथ में दारू अउ कंबल साथ में लाए हन। ले बाबा ले। काबर बाबा, ठंडा आगे हे ना। भूसिंग भैया जिंदाबाद। भूसिंग भैया जिंदाबाद। सड़क छाप जिंदाबाद। हमन ला कंबल अउ दारू भला देथव, अउ तुमन ह साल भर ले पचरी के पैसा, गोदी के पैसा, तरिया के पैसा, सामाजिक भवन के पैसा ला 5 साल ले खात हव, अउ हमन ला कंबल अउ दारू में भुलवात हव सरपंच साहब हो। अरे नहीं कका, ये सब चीज तोर बर तो हमन स्पेशल लाहन जी। का? काबर कि जीवन एक संघर्ष हरे, बाकी सब मोह माया है। तेकर सेती आपका कीमती वोट हमें ही दीजिए, क्योंकि चुनाव आया है। भूसिंग भैया जिंदाबाद। भूसिंग भैया जिंदाबाद। नहीं रे यार, महूँ अपन किडनी ला खराब थोरे करहूँ, तहूँ अपन किडनी ला खराब करके तो देख ले। अउ तोर मान सम्मान ला का हो गे हे रे? तेमे ते वोट मांगे बर खेत में आ गे हच। अरे कका, कुछु नहीं होय मोर मान सम्मान ला, तोर वोट ला हमन ला दे दे, बस ई मोर मान सम्मान हे। हमारा नेता कैसा हो? भूसिंग भैया जैसा हो। सड़क छाप जिंदाबाद। सड़क छाप जिंदाबाद। मोर खेत के रास्ता ला, परिया ला बंद कर दे हवय, ओला छोड़वाबे तब बनही। अब वो पहिली सरपंच ले कहे रहे त कहीं नहीं करे रे भैया। अरे कका, अइसे हे कि ते सोचत हस ना, तइसनेच हे। अर्जी लगा रहिस पुराना सरपंच आपके खेत के रास्ता बर, हाँ। सिर्फ बिल पास होए बर बचे। आप मन एक बार मोला सिर्फ जिता दो, त हमने तोर खेत के पूरा परिया ल छोड़वा दूँ। जिंदाबाद। जिंदाबाद। अरे यार, तुमन चुप रहा। का बिल ला तुमन केछुआ के पीठ में चिपका के भेजथा? तेमे बिल पास होए बर साल भर ले लग जाथे का? अरे एला छोड़, जाके सड़क ला देख, आज तक ले कोई सरपंच ह ध्यान नहीं दे ओमे, ओमे पानी बोहावत हवय। पानी बचाव के नारा लगाथे अउ पानी ला बोहाथे रे भाई। पुराना सरपंच ह कहे रिहिसे के घर घर में नल लगवाहूं कहिके, अउ कहे रिहिसे 72 के स्पीड में पानी आही कहिके। अरे कका, ते एक बार मोला सिर्फ जिता दे, तहन मैं तोर घर में नल लगवा देबो। कैसे रे? सड़क छाप जिंदाबाद। अउ शमशान घाट बनाबो कहे रिहिसे, तउनो ल नहीं बनवाए भाई। अरे कका, ते चिंता मत कर, खाली एक बार मोला जीतन दे, तहन मैं तोर घर घर में शमशान घाट बनवा देबो। कैसे रे? सड़क छाप जिंदाबाद। सड़क छाप जिंदाबाद। सबको सड़क में लाना है। भूसिंग भैया को जिताना है। सबको सड़क में लाना है। भूसिंग भैया को जिताना है। सड़क छाप जिंदाबाद। सड़क छाप जिंदाबाद। जा त बेटा, लाइन आ गे, मोटर ला चालू करके आबे। कोन, मैं हा? हाँ, ते हा। कोन, मैं हा? हाँ, ते हा। कोन, मैं हा? हाँ, ते हा। लगथे एक ठन वोट के चक्कर में बबा मोला काम करवात। आजे भर त आय, कइसे? हाँ। जाय ल तो पड़ही। आत हँव। हाँ, हाँ। अरे बाप रे, बहुत घाम हे रे। इतना चिखला भी है साले, कैसे काम करथे यही मन जानही। अरे कौन सा बटन स्टार्ट के, समझ में नहीं आया अब तक। मोटर चालू नहीं करे, मैं दीही सही कुछ लगथे। चुनाव टेंशन के कारण सरपंच घर में नहीं सुता है का जी, बाहर सूत गे हे। अबे सुते नहीं हे, ओला करंट लग गे। चलो उठाबो नहीं साले। चला भाई, मर जाही चुनाव पहली हुआ। चलो फिर। अरे, सरपंच साहब ला कहा, सरपंच साहब। हाँ? अरे बाप रे। उठ ना सरपंच साहब। अरे जीवन एक संघर्ष है, बाकी सब मोह माया है। 21 साल की उम्र में पहली बार झटका खाए है, बन धर के उठा के लगा रे मारे। उठ ना सरपंच साहब, उठ। ओ सरपंच साहब। पानी। हाँ बेटा, अब पता चलिस कइसे होथे झटका, हटव ना, करबे तब पता लगथे गा। अब बोले भर में नहीं होवय, जाने। हाँ बाबा, तैं ठीक कहत हस गा। तोर बात न 16 आना पक्का हे बाबा गा। जिंदाबाद! जिंदाबाद! देख भाई, हमन तोला वोट देबो, लेकिन हमर किसान माई भाई मन बर खेत बर रस्ता, गाय गरुआ के छेका रोका, सड़क, बिजली, नल, स्वच्छ ग्राम आदि बनाए बर तोला ध्यान जरूर दे परही। इही समस्या के कारण सेती गांव के विकास बर एक अच्छा सरपंच के चुनाव करे जात हे। अउ आप मन हा चुनाव जीते के बाद कुछु नहीं करो। अउ सबे सरपंच जीते के बाद अइसने करही, तब गांव के विकास कहाँ ले होही? अउ हमन ला पैसा, उपहार, दारू, कंबल भी नहीं चाहिए। हमन ला एक अच्छा सरपंच, गांव के विकास चाहिए। हाँ कका, तैं सही कहत हस। आज के बाद मैं हा वादा नहीं करंव, डायरेक्ट काम करहूँ। काबर कि जीवन एक संघर्ष है। बाकी सब मोह माया है। जिंदाबाद। जिंदाबाद। हाँ कका, अउ बुधवार के 2 नंबर में वोट डाले बर झन भुलाबे। सीधा लग, सीधा। सीधा लगना भाई, ठीक है ना? इधर खड़े रहते हैं, मैं आपको डाल। अरे भाई, सुबह ले देखत हंव, सबसे पहली आय हस, सबसे पहली लाइन में लगे हस, लेकिन वोट डाले कइसे जाथस यार? कल रात में मोला बहुत आदमी दारू पिया। अब कौन आदमी दारू पिया है, अब कौन पार्टी वोट डालना है, उही सोचत हंव। अरे भाई, चल चल। बुध सिंह 950 वोट से विजयी। बुध सिंह भैया जीत गए, बुध सिंह भैया जीत गए, बुध सिंह भैया जीत गए। भैया जिंदाबाद। ए, लाल कलर। ए, लगा रे भाई। बोल, बोल। बुध सिंह डीजे लगाबे, मैं डीजे में नाचहूँ। हाँ, हाँ, डीजे में लगाहूँ। ए भैया। का कहिथे यार? ये हाँ, बैंड बाजा लगा। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, बैंड बाजा तको निकालहूँ, लगाहूँ मैं, हाँ, आज सांझ के रैली निकलही, ठीक है ना? ठीक है। हाँ, चल, ठीक है। भारत माता की जय। भारत माता की जय। जय राम संगवारी मन। जय राम। संगवारी हो, हमर ये वीडियो बनाए के उद्देश्य किसी के भावना ल ठेस पहुंचाना नहीं रहिसे। अगर कोई ला ठेस पहुंचिस होही त हमन बहुत क्षमा चाहत हन, काबर कि हमन मनोरंजन के लिए वीडियो बनाए गए हन और एक एक वोट बहुत कीमती होथे। तो संगवारी हो, आप मन वोट दे बर जरूर जाहू और बहुत अच्छा अपन जो गांव विकास कर सके, ऐसे प्रत्याशी ला अपन गांव विकास के लिए सरपंच चुनहू। और बाकी ला हमर भोला साहब बताही। संगी हो, वीडियो कैसे लगिस हे, एला आप मन कमेंट करके जरूर बताहू। और हमन ह आप मन ला हंसाए बर ऐसने वीडियो लावत जाबो। और अपन दया मया ला बनाए रख। और अपन उंगली के सही इस्तेमाल। अपन उंगली के सही इस्तेमाल कर। और हमर वीडियो ला फिर से पाए बर आप मन ह लाइक कर दहू और सब्सक्राइब कर दहू। ये हमर मुन्ना भाई जेन है संगवारी हो, तो आप मन ला ये वीडियो कैसे लगिस, ओला कमेंट में बताए बर झन भुलाहू। और ओकर बाद भाई ओवा ओवा वाले काम नहीं है, काबर एमे सही बात बोलत हंव। हाँ, ये जय राम संगवारी। बहुत सहयोग करी समाज। ठीक है।